कधी नाही रे बाहेर मारा बाहेर मारा बाहेर मारा कधी नाही रे बाहेर मारा बाहेर मारा बाहेर मारा कधी नाही रे बाहेर मारा बाहेर मारा बाहेर मारा कधी नाही रे बाहेर मारा बाहेर मारा बाहेर मारा डिनाय केलं त्याने येवपाक लागून तो म्हणटा पर्सनल सारकें न्हू म्हणटा पर्सनल बंगल्याचेर म्हणजे आमचो आमदार मरपाक पावला तेचो आमदार पावना तो केन्ना बसोना आन्सराचेर आमचो आमदार मरतलो फाल्यां जर हांवें अशेंच चल्लें जाल्यार ताका जाय थंय न्हिदोनी वचोन आमदाराच्या हो जो कोण विश्वेश्वरान ते दारार वचोन न्हिदतले कोण येता कोण नाका कोण डिलींग करता चॅटिंग करता करून वी डोंट केअर अच्छा अच्छा ओय ओय वाटणार रे ओय वाटणार रे कहा गेले म्हणते ऐसे अशी तर लागेल Udah, oh.